ई बिहार दिवस के अवसर पर जानी बिहार से जुड़ल कुछ खास उपलब्धि। बिहार में पहला बार शूटिंग पटना के शहीद स्मारक पर सन 1962 में गंगा मैया तोहे पियरी चढ़ेबो मूवी के भइल रहे। बिहार के माटी से निकलल बाड़े एक से बढ़ के एक सितारा और कलाकार, भिखारी ठाकुर, शारदा सिन्हा, पवन सिंह, खेसारी लाल यादव, अरविंद अकेला कल्लू, काजल राघवानी। इंटरनेशनल भोजपुरी फिल्म अवार्ड्स की शुरुआत सन 2015 में कैले रहले, जबना से बॉलीवुड के कलाकार विदेशी धरती पर भी भोजपुरिया डंका बजैले। 21 दिसंबर 2019 के लॉन्च भइल रहे भोजपुरी के धमाकेदार मूवी चैनल जी बाइस्कोप। 18 जनवरी 2020 के पटना के सरजमी पर जी बाइस्कोप आयोजित कैलाश बिहार के सबसे बड़ भोजपुरी मूवी स्क्रीनिंग। भोजपुरी सिनेमा जगत के बढ़ावे में बिहार हमेशा अपन योगदान देले बा और आगे भी ऐसे ही योगदान देत रही। आप सबके बिहार दिवस के हार्दिक शुभकामना।